किथे आ मुझो पुत्र सैयद ऐं सरमत, किथे आ मुझो पुत्र सैयद ऐं सरमत, किथे मुझो लालन होशू ऐं हेमू, किथे दादलो आ मुझो कुरैशी, किथे घोट मुझो मखदूम बिलावल। किथे आ मुझो पुत्र सैयद ऐं सरमत, किथे मुझो लालन होशू ऐं हेमू, किथे दादलो आ मुझो कुरैशी, किथे घोट मुझो मखदूम बिलावल। मुझे हकम ते धारा लगी विया, ज़ालिम मुझा ज़कीरा फसे विया। मुझे हकम ते धारा लगी विया, ज़ालिम मुझा ज़कीरा फसे विया। मुझी मईशत लुटजी रही आ, मुझी ज़रात सुतले पई आ। मुझे पेट जी उन ॿियो को पिए तो, धारियो मुझे कोयले काबिज़ थिए तो। बिजली मुझी जा वारिस बणिया विया, मैं दुनिया मुझी के पोरू फुरे विया। तालीम मुझी के बाहे लगी वई, तालीम मुझी के बाहे लगी वई। थर जी वारी सुटका भरे पई, बेरोजगारी जो मातम थिए तो। गरीबन जे घर मां राशन लॾे वियो, हिकु वॾ वॾेरो बंगला अॾे वियो ऐं पोरू पीर बि हिकु वेटर वधी वियो। किथे आ मुझो पुत्र सैयद ऐं सरमत, किथे आ मुझो लालन होशू, किथे दादलो मुझो। हिते ज़ात नस्लूं मूंसां विढ़नि थियूं, हिते ज़ात नस्लूं मूंसां विढ़नि थियूं। कूड़नि पीरनि जूं गादियूं ठहनि थियूं। पोरू चोर सारा वारिस बणिया आहिनि, सभु कातिल ऐं जाबिर वज़ीर बणिया आहिनि। हिते वोटुनि जा प्यासी असुल खां अणासी, कुर्सी ते ईमान विकिणियो छॾनि था, कुर्सी ते ईमान विकिणियो छॾनि था। मुंहिंजे दुश्मननि जा हामी थियनि था, बजट में मुंहिंजे कंध खे कपनि था, बजट में मुझे कन के कपिन था। मुझी कमाई विकिणियो छॾनि था, मुझे गलन के चमाटू हणनि था ऐं मूंखां अरब पालीअ खसनि था। मूं लावारिस जी हंज में पोइ ही ज़ालिम अरब चाट उछलाए भिकारियो छॾनि था। किथे आ मुझो पुत्र सैयद ऐं सरमत, किथे मुझो लालन होशू ऐं हेमू। किथे आ मुझो पुत्र सैयद ऐं सरमत, सूफियत वारो नुक्तो बि टारे छॾियो तो, सूफियत वारो नुक्तो बि टारे छॾियो तो। मुझे शाह इनायत बुहारे छॾियो तो, के दरगाह जी कुंड में रोए रड़े थी, सचल जी सरमस्ती सुरका भरे पई। मुझो भिट भिटाई विसारे छॾियो तो, शाह जे रिसाले के फाड़े छॾियो तो। सेवण धमाकन में बारे छॾियो तो, कलंदरी जाम कफलत में हारे छॾियो तो। सामी जे बेटन के फाड़े छॾियो तो, मुझे अदब के बिगाड़े छॾियो तो। मुझी बोली के मारे छॾियो तो, एॾो वक्त गफलत में घारे छॾियो तो, एॾो वक्त गफलत में घारे छॾियो तो। अड़े और चला पंहिंजी तहज़ीब खे कब्रिस्तान ॾांहुं उमाणे छॾियो तो। अड़े तोसां कहिड़ी शिकायत कयां मां, असुल में पंहिंजो पाण मारे छॾियो तो, असुल में पंहिंजो पाण मारे। किथे आ मुझो पुत्र सैयद ऐं सरमत, किथे आ मुझो पुत्र सैयद ऐं सरमत। ओ जोधा ओ दौदा, ओ जोधा ओ दौदा ओ राणा निमाणा, पेट पंहिंजे मंझां तोखे पाणी पियारियो। ओ जोधा ओ दौदा ओ राणा निमाणा, पेट पंहिंजे मंझां तोखे पाणी पियारियो। अन्न पंहिंजे सां तोखे निपायो ऐं पालियो, हंज पंहिंजी में तोखे खेॾायो कुॾायो। तुंहिंजी अमड़ जी लॼ तोखे सारे सॾे थी, तूं मर्दे कलंदर थी संदरो ॿधी आ। हर रस्तो आ मुश्किल सफ़र बि वठी आ, ही जंगा रूह जी केई मिटी आ। हर घर बार दिलदार जो सौदो बि थी तई, तोते वक्त कहिड़ो मुश्किल बि थी, तोते वक्त कहिड़ो मुश्किल बि थी। चाचा मित्र तोखे भिकारे छॾींदा ऐं पंहिंजो ई महबूब छॾे बि वेंदई। नाम मुंहिंजे जी तस्बीह तूं पढ़ंदो ई रहिजां, नाम मुंहिंजे जी तस्बीह तूं पढ़ंदो ई रहिजां। महशर में बि तूं सिंध अमां खे ई सॾिजां, महशर में बि तूं सिंध अमां खे ई सॾिजां। किथे आ मुंहिंजो पुत्र सैयद ऐं सरमत, किथे मुंहिंजो लालन होशू ऐं हेमू।